जय जोहार संगवारी हो। त संगवारी हो, आज मैं हा फिर से मंगवाए हूँ ऑनलाइन सामान मीशो से, बहुत ही प्यारा प्यारा साड़ी अउ कपड़ा। तो चलो आप मन ला दिखाहूँ काय काय मंगवाए हूँ संगवारी हो, वीडियो में लास्ट तक बने रहू। तो सबसे पहली देखो संगवारी हो, एला देखन एमा काय हे ओपन करके। तो ये सेम सेम कपड़ा मंगवाए हूँ संगवारी हो, तीनों झन बर, मोर दोनों बेटी अउ मोर बर। ये देखो संगवारी हो, सेम सेम हे तीनों हा। एमा से आप मन ला एक ठो बस निकाल के दिखाहूँ, काबर कि सब सेम हे। मोर दोनों बेटी अउ मोर बर मंगवाए हूँ। तो ये देखो संगवारी हो, बहुत ही प्यारा कपड़ा हे, ये देख सकत हो। ये ऊपर के संगवारी हो, ये देख सकत हो, ये डिजाइन हे, पहिने के बाद पता चलही, पहिन के दिखाहूँ आप मन ला। ये देख सकत हो, ये ऊपर के हवे, अउ एकर नीचे के, ये देखो संगवारी हो, ये एकर नीचे के जो बहुत ही प्यारा लगत हे। तो एला पहिन के आप मन ला दिखाहूँ संगवारी हो, तीनों झन पहिन के दिखाबो एक साथ, अउ रील मस्त मस्त ए कपड़ा में आही संगवारी हो, त वीडियो ला आप मन जरूर देखो। तो ये तीनों सेम हे संगवारी हो। ओकर बाद दूसरा ये हरे साड़ी, लेना होही तो कमेंट करहू संगवारी हो, लिंक दे दूहूँ यहाँ डिस्क्रिप्शन में। ये देखो बहुत ही प्यारा साड़ी, देख सकत हो। ये देखो संगवारी हो, कितना अच्छा दिखत हे साड़ी ह संगवारी हो। पूरा ओपन करके नहीं दिखात हूँ संगवारी हो, इसमें ही देख लो। ये देखो, तो साड़ी के बॉर्डर देख सकत हो संगवारी हो, बहुत ही प्यारा लगत हे, देख सकत हो। ये कलर भी बहुत ही अच्छा हे संगवारी हो। मात्र 650 के हरे साड़ी ह, अगर लेना होही तो आप मन बताहू। एमा बहुत सारा कलर भी आप मन ला मिल जाही, बहुत ही प्यारा साड़ी हे। ओकर बाद दूसरा दिखात हूँ, बहुत गर्मी लग रही है। ये हरे नेट के साड़ी संगवारी हो, मात्र 300 के हरे, बहुत ही प्यारा साड़ी हरे। ये देखो संगवारी हो, ये देखो संगवारी हो, ये हा देखो संगवारी, कितना प्यारा साड़ी देख सकत हो। पूरा नेट हरे संगवारी हो, नेट के साड़ी हरे, अउ नीचे में इस टाइप के आप मन ला बॉर्डर मिलही माला के। देखो संगवारी हो, पूरा साड़ी मिलही, ये पूरा साड़ी मिलही आप मन ला। 300 में बहुत ही अच्छा साड़ी हे संगवारी हो। आप मन बताओ कैसे दिखत हे, तो कौन से ज्यादा अच्छा लगिस हे साड़ी, आप मन कमेंट करके बताओ। ये मेरा था, ये मेरा था बोल रही है। चलो, नहीं, मैं अपने लिए लेके आ रहा हूँ, ठीक है? Ice cream time. चलो, ये लो फोन। एक बार में खा डालेगी रे, ये तू गिरा डालेगी। अरे, कैसे कर रही है? सो गई। बर्तन लेके आओ इसके लिए। तू भी खा डालेगी ना? तू बड़ा हो गया। नहीं। नहीं हुआ है? चलो, मैं बर्तन लेके आ रहा हूँ इसके लिए। मिलबो संगवारी हो नेक्स्ट वीडियो में।